32, तोर जूठा ल मैं खांव, मोर जूठा ल ते खास भाई, बासी चटनी ल भुला गेस यार। एके साथ पढ़े ल जात रहेन, एके तरिया में बिना चड्डी के नहावत रहेन, एके ठन साबुन में भाई, अउ गुरुजी ला का कहिथे पेंसिल में। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। कइसे करहूं भगवान, मोर दू झन बछरू हवय, तेला कइसे पोसहूं? तें ह त मोर बिगाड़ दे हस भगवान, मोरे नहीं, सब भाई मन के तें ह बिगाड़ बना दे हस भगवान। पानी गिरा के पूरा खेत में चोरो बोरो हो गे भगवान। कइसे कहंव रे, कति जांव, कति खांव, कति निकलंव, अइसे हो गे हवय भगवान। का दुख ला गोठियावं गा, अइसे लागथे साले ला कि जहर खा के फांसी लगा के मर जावं, अइसे लागथे यार। लेकिन काय करबे, मोर बाई हवय, दू झन बछरू हवय, मोर लइका हवय, तेन देखत हे, मोर दाई ददा हवय गा, बुढ़त काल में मोला पोसही मोर बेटा कहिके आसा म हवय गा। कइसे मर जाहूं मैं हूं गा, बेवकूफ आदमी बन जाहूं। चार झन देखही तेनो मन कही, देखत हस गा, ये दाई ददा के पोसे के डर में, अपन लोग लइका के पोसे के डर में, अपन बाई पोसे के डर में मर गे, देखत हस, ये कही चार झन तक हांसही, मोर दाई ददा मन तना नना होही। कोन ह हमला निकाल सकथे? काकर में अतेक हिम्मत हे? जब मन लगही तब पइसा ल देबो। कर्जादार ह थोड़े निकाल दिही हमर घर ला, खेत खार ला बेच दिही। कमा कमा के देबो साले ला, जियत भर ले। लेकिन काय करबे गा, कर्जा ले हस तेन तो देच ला लगही, छूटे लगही। अब वो तो धाव आही, धाव जाही यार, गांव में बेइज्जती बरोबर तक लागथे, काय करबे? हे भगवान, कइसे करंव, संसो हो गे हवय। ए, खात हंव तो बरोबर निगलत तक नइ बनत गा, पचत भी नइ, अइसे लागत, का दुख ला गोठियावं। ए टूरा, मोर बेटा ह डोडो ह कइसे चुपे चुप हवय? चार दिन ल होगे देखत हंव, न ढंग से खाथे, न सोवथे, न पियथे, न ढंग से बात करथे। लोग लइका मन से का कइसे करथे? ए ह चिंता म डूब गे अइसे लागथे। हे भगवान, कहीं कर मत लेवय मोर ददा। ए ह पूरा मोर खेत ह पानी म डूब गे, धान ह पूरा डूब गे हे, करपा टारत नइ बनत हे, के इही संसो में ह चुपे चुप हवय टूरा ह, कहीं करे मत ददा। ए, कइसे करथस मोर बेटा डोडो? आंय, तेहा चुपचाप हवस, कइसे एकदम रे रोए असन करत हस, तोर मुंह कान दिखत हवय उसवा उसवा। आंय, बने सोवत नइ हस, खात पियत नइ हस, बहुत दिनों लड़ाई झगड़ा हो गया का रे? आंय, महायुद्ध छूट गे का, महाभारत छूट गे का घर में? हाँ, अम्मा, तें हरस वो, तें ह? नहीं दाई, अइसे बात नो हे वो, कुछु नो हे वो। तुही मन ला तो देख के मस्त हांसथंव, मुस्कुराथंव दाई, कइसे गोठियाथव तहूं ह दाई, या मोर अम्मा वो। नहीं, नहीं वो, तुंहर मन से मैं कइसे एकदम वो मया पीरित के बंधाए हवय डोरी दाई, तहूं कइसे कहिथस वो कि थोड़ा से संसो फिकर हो गे दाई, काय करहूं? ये दे सरपंच जगह जाहूं, जाथंव, ये दे का कहिथे कागज ला धर के आवेदन बना दिही, बहुत पन पानी उनी गिर गे हवय, त खेत ह भर गे हे, बोझा उझा बांधत नइ बनत हे, पूरा धान नुकसान हो गे कहिके आवेदन बनाए बर जाहूं वो, ओकरे बर सोचत रहेंव दाई। मैं कहत रहेंव डोडो बेटा, तें ह दूदी बात बहू सन थोड़े कुछु हस रे, मइके वइके ले जइसे कि थोड़े कहा तोला रे, बता बेटा, कुछ संसो फिकर थोड़े करत हस रे? नहीं वो मोर दाई, नहीं तो अम्मा, नहीं तो तहूं हन लगे रहिथस एकदम निपोरगी गतर के। देखत हस गा कइसे कइसे करके गोठियावत रहिथस मोर दाई, नहीं तो ये दे जात हंव वो सरपंच जगह वो। ले जा बेटा, संसो फिकर मत करबे मोर राजा डोडो बेटा, ते कुछु संसो फिकर मत करबे, लागा बोड़ी के चिंता मत कर बेटा, जियत भर ले जांगर चलत भर ले का कहिथे जरूर छुटाही, ते टेंशन मत ले बेटा। ले जा ते जा बेटा, सुध लगा के बने। हाँ, हाँ, अम्मा, मैं जात हंव। जाए बर तो जात हे मोर बेटा ह गा, उल्टा सीधा मत कर देवय, खेती खार में जाके फांसी मत लगा लेवय, नहीं ते काही जहर मोरत ला मत खा लेवय। चल तो 32 बेटा ल कहूं, ओकरे घर जात हंव, जा तो डोडो पीछे रे पीछे जा बेटा, काही मत कर लेवय कहिके कहूं गा। चल महूं जात हंव एकर पीछे पीछे। ए मोर 32 बेटा, ए 32 बेटा, नइ हस का घर में गा, सुन तो मोर बेटा। महूं ह कुकुर बिलाई कस चिल्लात हंव गा, तो एकदम दुवारी पार ला थोड़ा अंदर जाके चिल्लात हंव, तभे सुनही। ए 32 बेटा, नइ हस का, तनिक कहाँ हस गा, थोड़ी से तोर से काम हवय 32 बेटा, निकल ना बाहर बेटा, तोरे जगह मिले बर आए हंव गा। या काकी हा कइसे सबेरे सबेरे मोर जगह आ गे हवय गा? ए काकी, मैं पीछे कुती हवंव वो, एती देख वो काकी। ए देखे, मैं हा कस कस के टोटा कावत ला, पिरावत ला, चिल्लावत हंव, 32 बेटा, कहाँ हस रे? कहाँ हस? कहिके ये देखे, देखे मोर पीछे म हवय बेटा, तोरे से काम रिहिस बेटा। काय काम लेके आ गे हस काकी? तेंह बड़े बींचे ला, मोला समझ नइ आवत हे। एकदम काहीं हो गे का काकी? घर कुरिया म लड़ाई झगड़ा छिड़ गे का? हैं, डोडो भाई ह काहीं थोड़े करत हवय ते मो। संसो फिकर आजकल भारी करथे डोडो भाई ह, देखे हंव गली मोहल्ला म बइठय तको नहीं। बस, बस बेटा, तेंह जान डरेस रे बेटा, मोर मुंह बात ला छीन डरेस रे। काय काय सोचत हे, ओकर मन में आवत हे, कुछ समझ नइ आवत डोडो के। काय संसो फिकर करत हे बेटा 32, जा तो सरपंच घर जात हंव, पेपर धर के आवेदन लिखहूं कहिके हवय। मोला थोकन गुड़गुड़ लागथे बेटा ओकर बर रे, कहीं जात हंव कहिके खेत खार कोती फांसी लगा के मत मर जाय। कहीं मर मुरा मत जाय मोर डोडो बेटा हे कहिके आ रेहेंव बेटा, जा तो ओकर पिछलग्गे जा न बेटा, बहुत संसो करत हे मोला तो ओकर बर चिंता लगत बेटा, एक कनिक भी रहे के मन नइ लगत, महूँ ल जाँव ओकर संग, लेकिन काहीं करय मत कि अरे बेटा जा, तें हरे, तें ओकर दोस्त हस, यार हस, फ्रेंड हस, बचपन के साथ खेले कूदे हवा तें मन ह बेटा। ले ना ठीक हे काकी, मैं जात हवँ, तें चिंता मत कर, तें हा चुप रह, अउ तें हा जा घर चुपचाप मस्त, मैं हा डोडो भाई कइसे मोर राहत ला रह काकी, तें चिंता करत हस वो, तें हा एक कनिक चिंता मत कर, कइसे करत डोडो भाई हा, मैं हा ओला जाके ना थोड़ा से समझावत हँव। मोर डोडो भाई हे ना, बहुत होशियार हे वो, हिम्मत वाला हे, बहुत अंदर से स्ट्रांग हे, जाने वो कका दाई, तें एकर बर बेफिकर रह, बहुत संसो फिकर करथस तें हा जान रे डोडो बर, काबर नइ करबे गा, घर के एके झन कमिया बेटा हे, तेकर बर तो करेच ले लगही रे भाई। बने कहत हस काकी, मोर राहत ला तें चिंता मत कर काकी, मैं अभी तुरंत जात हँव ओकर पिछलग्गे। ले जा, जा बेटा, महूँ ये दे घर बर जात हँव रे, घर सुन्ना हवय, नाती मन ह खेलत हवय, वइसने मैं चुप करा के आए हँव रे। ले ठीक हे काकी, मैं ह ना डोडो भाई के पीछे पीछे जात हवँ, तें ह चिंता फिकर मत कर, जाने तें चुपचाप जा, कहाँ जात हवय, कहाँ आवत हवय डोडो भाई ह, मैं ह पता लगात हवँ, ठीक हे। चल गा, कइसे करँव भाई, कतेक दुख ला गोठियावँव, ये आवेदन बनाए हवँ, सरपंच काका जगह जात हवँ, चल विधायक जगह जाबो के कहिबो कि पटवारी जगह कि सचिव जगह जात हवय, समझ नइ आते मोला। आवेदन बनाए बर तो बनाए हवँ, चल सील मुहर लगाए लगत गा, काय दुख ला गोठियाबे। या डोडो भाई, कहाँ जात हस? कागज वागज भारी, पेन कापी पुस्तक उस्तक धरे बरोबर कस लागथे भाई डोडो, हैं तेहा बता ना संसो फिकर करथस काबर तेहा गा? मैं हा तोर बचपन के लंगोटिया यार हँव भाई, तें कइसे करथस गा? या तोरे जगह जात रहेंव बत्तीस भाई, तें रास्ता मिल गेस भाई, तें मोर सच्चा दोस्त हस, मितवा हस भाई। सरपंच जगह जात रहेंव भाई, तें मिल गेस रास्ता में, चल दूनों भाई मिल के सरपंच घर जाबो। धान ह पूरा बूड़ गे हवय, खेत में पानी पानी हो गे हवय ना, तेकर सेती आवेदन बनाए हँव भाई बत्तीस, चल दूनों भाई मिल के जाबो सरपंच जगह भाई, बने रास्ता मिल गेस यार। भाई बत्तीस, तोर जूठल मैं खाँव, मोर जूठल तें खास भाई, बासी चटनी ल भुला गेस यार। एके साथ पढ़े ल जात रहेन, एके तरिया में बिना चड्डी के नहावत रहेन, एके ठन साबुन में भाई। अउ गुरुजी ला का कहिथे, पेंसिल में फेंक के मारन, ओकर नाक ला पड़ जाए, सुरुक ला खींचे भाई, तेला भुलावँव कहाँ भाई, तें मोर सच्चा दोस्त हस भाई। हाँ ना बे साले डोडो, नहीं तो तें इसने कहिथस ना, मोला भारी का कहिथे गुस्सा तको लागथे, अउ हँसी तक लागथे भाई डोडो तोर बर यार गऊ, तेकर दई रे, पूरा बचपन के कहानी ले का कहिथे, पूरा याद करके रखेस, पूरा कॉपी में लिख के रखेस का भाई डोडो तेहा? अउ तेहा का कहिथे, खाना टिफिन में का कहिथे, मेचका ल कइसे डार दे रहे, गुलाबो टूरी के, हैं? भुलावत हस का, हैं? अउ तोर नाक ह कइसे बोहावत रहिस हवय, हैं? अउ भुला गे हस, एकी लागा सर गाना गाहूँ कहिके पर्दा ल कूद के भाग जावत रहे, हैं? अब चुपचाप कोंटा में बइठ के बीड़ी ल पियस फुकुर फुकुर। हाँ ना भाई बत्तीस, तेहा तहूँ तो याद हवय, पूरा रट्टा मारे बरोबर यार गऊ। साले अउ का कहिथे, पेपर में होवत रहिथे, वो कॉपी ल धर के गे रहस तेहा, लिखे बर कहिके। हाँ, चल ना भाई, जाथन यार, चल, चल, सरपंच घर कहात हस भाई, काबर नइ जाहूँ भाई, तें कहिबे नइ जाहूँ यार, अइसे हो नइ सकय भाई डोडो। ले चल फिर, दोनों संगी मिल के जाथन, दोनों मितान जाथन भाई, हैं, चल, चल सरपंच घर जाबो, काय समस्या, काय रास्ता निकालत तो उही जानय भाई, आवेदन बनाए बर बना डरे हँव, केहे रिहिस हवय त, पूरा पानी वानी गिरे, तेकर फोटो उटो तको खींच डरे हँव भाई। ले चल फिर चलथन भाई, बहुत बेरा होवत हवय, चल, चल, सरपंच ह तउ एती तेती चल दिही त बिन मारे के मारे मरे लग जाही, नहीं का? चल डोडो भाई, चल, चल। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर ये छोटे से प्रयास वीडियो ह कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, अउ नए नए संगवारी मन वीडियो ल देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब ना कोई, अब ना।